नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों, अपमान रो बदलो पासो अपमान ऊं कीकर लियो। तो एक साहूकार आपरे नौकर रो अपमान कियो और उण नौकर साहूकार ऊं पासो किण प्रकार ऊं बदलो लियो। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। देखो, एक कोई गांव रे मो साहूकार हो, तो साहूकार रे गांव रे मो साहूकारी रो काम हो, एन साहूकार रे आगे कई नौकर काम भी करता। तो साहूकार कने पैसा घणा ही हा, कोई बात री की कमी ही कोनी, और रुपया ले जावण वाला ही घणा ही हा। गांव रे मो थोड़ो ही किणी मिनख रे 2 रुपयों रो काम पड़तो तो हालो भाई साहूकार रे कने। साहूकार सोपड़ो लियो ही बैठा, आया, रुपया लिया, अंगूठा दिया, साइन करण वालो साइन किया और लिख नामे एन रवाने किया। इतो हीज काम राखता। अब उण साहूकार ने बहुत बड़ो अभिमान हो, मन रे मो साहूकार रे घणो अभिमान। अब साहूकार किणी कई जाणतो ही नी। आप जाणो बड़ा बड़ा मिनख आवता साहूकार कने, कई मोटा मोटा व्यापारी आवता, सेठ जी आवता, कई राजा महाराजा आवता। अब उण नगरी रा राजा भद्रसेन हा, वे भद्रसेन भी साहूकार रे मित्र हा। वे नगरी रा राजा और साहूकार उण नगरी रे मो नगर सेठ बाजता। बहुत बड़ो काम हो साहूकारी रो, पैसा खूब हा, क्योंकि बारे विदेशों में धंधो हालतो एन कई मिनख आगे काम करता। साहूकार रो केड़ो निश्चय हो, विदेश में जान धंधो हुरू परो कर आपरे धंधे रे मो इन्वेस्टमेंट करता न रुपया, वे 12 महीनों में, 2 साल में रुपया है निकाल देता। उणने बाद रे मो 8-10 मिनखों ने उठे काम माथे राखन आपरे जको नगर में आ जाता, भले बीजी जगह कटे काम करता। तो जटे जटे ईमानदार मिनख राखता तो उठूं वा पगार रुपया साहूकार रे आवणा हुरू। अब देखो, एक समय री बात है, राजा भद्रसेन कटे शिकारो खेलण वास्ते गियोड़ा, घोड़ा खिलावणे गियोड़ा। एन पासा राज दरबार में आवता अन मन में विचार देख्यो, वेता नी है तो थोड़ा सा पाणी पीन जाओ साहूकार। राजा भद्रसेन साहूकार उठे गया, एन साहूकार कने बैठा बातों करया। साहूकार एक नौकर हो, गुड्डू नाम हो। अब उण नौकर री उम्र 30-35 साल री। अब साहूकार ने राजा ने बैठा देख्या। उण गुड्डू मन में विचार देख्यो, आपे यूं करो, राजा आया जको 1 मिनट आपे जाना हो, दर्शन करना हो। आज भी देखो, कोई मोटा मंत्री आवे, राजनेता आवे, जणो कई लोगों री भीड़ पड़े फोटो खिंचावण री, यानी अगर बांरे हाथे अपनी एक तस्वीर खींची जावे तो कितो सुंदर लागे। अरे सुंदर तो कितो बढ़िया लागे, वो तो यूं है, वारे जैड़ा बण देखो, वारे हाथे, हाँ, फिरो, यानी वे राजनेता बण्या तो राजनेता बनने री कोशिश करो तो और भी बढ़िया लागी। लेकिन गुड्डू राजा रा दर्शन करण सारू उणी साहूकार रे जको कमरे में गया। आगे एक साइड में साहूकार बैठा, एक साइड में राजा बैठा। राजा रा हाथे कोई मोटा मिनख दो एक बे ही हा, साहूकार रे कने मेन मिनख कोई बैठा। वो गुड्डू उण साहूकार रे कमरे में गयो। साहूकार एकदम अचानक दांत भीड़ क्रोधित होन बैठा होया। बैठा होते ही उण गुड्डू री है जको गर्दन पकड़ ली, गुड्डू री गर्दन पकड़ खोस बाहर लायो। बाहर लान आप जाणो दो तीन लवणे रे मो थापो बाद धक्को दियो के रे नीस, थने ठा नी पड़े अठे मैं मोटा मोटा मिनख बैठा मो, एन तू है जो ही आई गयो। उण गुड्डू कह्यो, महाराज, मैं तो राजा रा दर्शन करने वास्ते आयो, आप रा दर्शन करने वास्ते आयो, मैं गुनो कांई कर दियो? के अरे अजी जबान लड़ावे। साहूकार क्रोधित हो परो उण गुड्डू ने बाहर काढ दियो। अब आज राजा रे होमे कई बड़ा बड़ा लोग बैठा, बारे होमे उण गुड्डू री कित्ती है जको इज्जत खराब हुई। पर वो एक नौकर हो, सब तो ओळखता कोनी, पण गुड्डू रे मन रे मों आ बात खटके ही। मैं साहेब नौकर हूँ तो ही हूँ तो इण साहूकार रो। और घणा मिनखों रे मों म्हारो अपमान कर दियो, मैं इण अपमान रो बदलो लियो बिनो कदे ही नी रूं साहेब, मर जाऊं तो कोई गम नी, पण साहूकार हूं मैं बदलो लिए बिना ही रूं। वाह भाई, इयों करन वो गुड्डू है जको उठूं गयो परो। गुड्डू उठूं गयो परो, आवे जको ने राजा साहूकार बात करे। साहूकार ने राजा कह्यो, मैं अठे आवां कदे कदे, थे ही आबो करो, थोरे वास्ते राजमहल में आवणो कोई गुनाह थोड़ा ही है। थे थोरे मन जसे जणो आओ, मन जसे जणो जाओ, थोरे वास्ते दरवाजा खुला है। कोई भी टाइम आओ आप, म्हारे अठी करे खाणो खाओ रावळे में, एन आबो करो। आ बात उण साहूकार ने के, एन राजा भद्रसेन आपरे दरबार में गया। ओ गुड्डू उठूं निकलियो जको नदी रे किनारे किनारे फिरे। एक दिन राजा घोड़ा खेलावण वास्ते गया, आप जणो वो नदी रे किनारे किनारे फिरे। राजा रे हामे हाथ जोड़न खड़ो होयो। राजा उणने ओळख्यो। खड़ो होयो, कह्यो, महाराज, मैं आपरे वास्ते कुछ फल फ्रूट लेन आयो, आप भोजन करो। उण प्रेम हूं, भाव हूं कह्यो, महाराज, मैं आपरा दर्शन करने वास्ते आयो ने आपने फल फ्रूट दूं। अच्छा अच्छा कोई फल राजा ने दिया, राजा आरोग्या, कह्यो, बहुत ही बढ़िया, बहुत ही मीठा है। पर थूं अठे कांई करे भाई? कांई नी करूं महाराज, मैं अठे बैठो छूं। तो यूं करजे, काले म्हारे दरबार में आजे, थने मैं कोठे नौकरी लगा दूं। ए राजन, आपरी बहुत बड़ी मानता हुई, अन मैं आपरो गुण एहसान ओ कदी भोंतरूं कोनी। मैं जरूर आऊं काले, आपरे दरबार में आऊं और मैं उठे नौकरी लागूं। राजा उठूं गया परा। दूसरे दिन वो गुड्डू सीधो राजा रे दरबार में गयो, राजा भद्रसेन रे दरबार में। तो राजा रे तो बारे पहरेदार कई खड़ा। उण कांई कीनो, गुड्डू ने रोक दियो। गुड्डू कह्यो, महाराज काले मने मिलिया, मने कह्यो अठे आवणो। एन मैं राजा रे अठे नौकरी लागणी चाहूं। कह्यो, ठहर तो राजा ने मैं पूछ लूं। एक जणो गयो, राजा ने कह्यो, महाराज, बारे एक गुड्डू नाम रो कोई आदमी है, आपने काले मिलियो। और वो कहे, राजा मने कह्यो कि मैं नौकरी लागणो चाहूं अठे, थने लगा दूं। हाँ, तो उणने भेज दो, अंदर भेज दो। और राजा रो आदमी बारे जान उण गुड्डू ने मोंय भेज दियो। राजा कहे, गुड्डू कांई काम करे? कह्यो, महाराज, मैं जको आपरे महलां री सफाई करूं, आपरी सेज है जको बिछाऊं, एड़ो बिछावणो करूं, मैं एक सलवट नी राखूं, पोछा करूं, एन मैं आपरी सेवा करूं, आपरो सेवक बणणो चाहूं। ठीक है गुड्डू, तू थारी सेवा कर, एन अठे जको साफ सफाई कर, थारो काम शुरू कर दे। अब गुड्डू जठे राजा पौढे, एन उण जगह जान सफाई करणी शुरू कर दी। राजा रे सोम when बिस्तर लगावे, एन बहुत ही अच्छी तरह हूं उठे जको आपरी नौकरी करे। अब यूं करते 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 गुड्डू रे मन में ही के मैं एक दिन उण साहूकार हूं इण अपमान रो बदलो लिए बिना को रूं, चाहे कुछ भी हो जावे। उण आपरी भरी सभा रे में मने बेइज्जत कियो और मने धक्का तूंबा दिया, मने बारे काढ़ियो। मैं एक नौकर री जगह नौकरी करतो, पण आज मैं राजा रे आगे सेवक हूं। हमें उण साहूकार रो बदलो लिए बिना को रूं। अब साहूकार तो वो कदे कदे ही उठे जको राजा रे दरबार में आवतो। आवतो जणो एक दिन साहूकार री नजर पड़ी उण गुड्डू रे माथे, एन कहे, ओ तो म्हारो नौकर हो, एन हमें अठे लाग गयो। पण उण साहूकार कांई है जको बात नी करी, कांई नी कहे उण गुड्डू ने। अब गुड्डू भी साहूकार ने कदी बतलाए नी, पण साहूकार ने बा बात याद तो ही ज कि मैं गुड्डू ने, इण नौकर ने जको धक्को देन बारे काढ़ियो। एन म्हारो है जको मिनखे बैठे म्हारे कने आयो रो, म्हारे कमरे में आयो रो, बिना आज्ञा, इण वास्ते मैं इणने बारे काढ़ियो। आ बात उण साहूकार ने पूरी याद ही। एन एक समय री बात है, राजा कठी बारे गियोड़ा। राजा बारे गियोड़ा, अण गुड्डू मन में विचार देख्यो, हमें कीकर भी कर एन साहूकार परमवीर ने आपणे फसावणा, बदलो लेणो। अब वो राजा रे उण जठे जको राजा पौढे उण ढोली रे दोळी दोळी पोसो बीजो मारियो उण पूरे रूम रे मों, कमरे रे मों। पोसो परो मार, अने ठा हो हमें राजा आवण आळा है। हमें राजा आई। एन राजा ने आवण आळो ठा हो, अण कहूं कीनो है जो राजा रे बिस्तर माथे, पलंग रे माथे सोई गयो। सो परो घोर खोसे ने होळे होळे बेले। बेलणे रो मतलब कांई है, नींद रे मों, मतलब वो बोलणे री आदत। आपणी भाषा में आपां को बेले। तो नींद में उणने बोलणे री आदत ने वो हूतो हूतो यो कहीं न कहीं कहतो ही रहे, गीत गावे। जड़े राजा धम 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 आपरे जको महलों में आया। एन आपरे ही उण ढोलिये रे माथे उण नौकर गुड्डू ने हूतो देखन राजा रे तो एड़ी री झाळ सोटी पूगी। क्रोधित हो गया, म्हारे अण पलंग रे माथे ओ नौकर गुड्डू हूतो हूतो कीकर? उण समय में राजा ने क्रोध तो होई, पण वो हूतो हूतो कीं बातों करे और हूतो हूतो बातों करे राजा रे हाथे। हाँ, वो गुड्डू हूतो हूतो एकलो ही बातों करे कि राजा रे हाथे ओ साहूकार इतो बड़ो धोखो कर दियो, राजा री जिंदगी खराब कर दी। एन राजा ने ओ कीं जाणे नी और राजा रे राणी रे हाथे बदतमीजी करे। वाह रे वाह, वाह, रा, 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 किता गजब रा घर कर दिया। एक दिन तो इन साहूकार री मौत पक्की आई। मैं साहूकार ने कितनी बार कह्यो तू सुधर जा, मगर वो साहूकार सुधरे कोनी, सुधरियो नी तो इणी मौत पक्की आई री। कमूं कम राजा रे महल में तो नी जाणो चाहिए। आजादी दीनी, इणो मतलब ओ थोड़ी है जैसे उठे घूमे। और राणी हूँ कई बातों करतो, अब वे यूं हूतो हूतो बातों करे, एकदम आंखों खोली, झट बैठो। अरे महाराज, हाथ जोड़न कह्यो, आप आया। हे महाराज, म्हारी गलती होगी, एन मैं नींद रे मोटे होई गयो। मने कहूँ, मैं बेतो बेतो आयो, कायो ओढ़ो, कहूँ ठा कीकरी अचानक नींद आई, जको आपरे ढोलिये रे माथे हूतो हूँ जागो ही नी। एन उण समय में राजा पूछ्यो, पण तू नींद रे में बातों क्यों करतो? कह्यो, महाराज, मैं तो कीं बातों नी करतो। म्हारे कहूँ नींद रे में थोड़ी जकण री आदत है, मैं कोई दिन रा एड़ी कोई चीज देख लूँ नी। अब राजा ने कहूँ इण प्रकार री बात करणी जो राजा ने पूरो बहम पड़ जावे, यकीन हो जावे कि वो बात सही करे। उण कह्यो, महाराज, मैं दिन रा कोई चीज देख लूँ, एन वा चीज अगर आउट लागती वे, म्हारे कहवण री हिम्मत नी वे, तो बा मैं रात रा हूतोड़ी जकूँ। अब मैं कह्यो कहूँ आ बात तो मने ठा कोनी, पण म्हारी जकण री आदत है। रोज तो नी जकूँ, पण एड़ी कोई तजुर्बे वाली बात वे और मुंडे माथे कहवण री हिम्मत नी वे, एन जकी चीज अनलीगल वे, वा म्हारे जको मैं जिण समय में नींद में हूँ, वा म्हारे बारे आवे री बात मैं कहतो। राजा देख्यो हुआ, अणी खुद ने जो बराबर ठा कोनी, पण अण देखी तो है, पर बात हासी हुई, और झूठो नी है। अब वो ने जको गुड्डू ने बारे उठो कह्यो, तू थारे बाहर जा। वो आपरे गुड्डू आपरे धंधे लाग गयो। अड़ने राजा बैठा बैठा विचार करे, मैं साहूकार ने अठे आवण री अनुमति दी, इणो मतलब ओ नी है कि नी है जको घर बिगाड़े। एन वो ने मती वो साहूकार ने पकड़ जेल में बंद कर दो। पण राजा देख्यो रे एड़ो काम करो, अपणो मोड़ो लागी, हड़को लागी। मिनख पूछी कि इण साहूकार ने जेल में दियो क्यों? और इणे बदले अपण कने कहवण ने कोई बात नी है। जेल में क्यों दियो? कहीं तो गलती, पण गलती ही कहूँ। काले ठा पड़े, ओ है जको राजा री राणी रे हाथे कहीं बातों करतो, राजा ने अच्छी नी लागी। तो ये जको लोग तो किण किण प्रकार री बातों करी, तो ही बुरो लागी। एन वैसे ही अपणी दोस्ती है, अपन है जको आ बात तुरत ही ठा पड़ गयो, इयो करो इने जको तो निष्कासित कर दो, इने बाहर काढ़ दो। इने जको तो बाहर काढ़ दो, एन अपणे अठे इने आवण नो मना कर दो। हाथों हाथ राजा एक आदमी ने कहे, जाओ, उण साहूकार परमवीर ने बुलाओ। तो राजा रे ते एक ने हेलो करे, हात जणा बैठा हुआ। एन कोई आदमी दौड़तो दौड़तो आयो, कह्यो, महाराज, कई काम है? वो अपणे साहूकार परमवीर है, उणने कहो, जको राजा आपने याद किया और बुलाया। अब राजा रो आदमी दौड़तो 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 सीधो साहूकार घरे गयो। जान कह्यो, साहूकार जी कठे घरे हो? कि हाँ सा, मैं घर में हूँ। तो राजा आपने याद किया है, एन राजा आपने आवणो कह्यो। राजा मने आवणो कह्यो, मने याद कियो? हाँ सा, जरूर आऊँ, मैं आऊँ क्यों नी, आऊँ। साहूकार राजी खुशी उठे जावे, सीधा राजा को नमस्कार करे। राजा कह्यो, साहूकार, आज रे बाद रे मो, मैं थने बुलायो है, इण सकर रे बाद रे मो थारो दूसरो सकर इण दरबार रे मो कदे होणो नी चाहिए। कदे जिंदगी रे मो इण म्हारे दरबार रे मो पग मत राखजे, बोल बोल अठू निकल जा। साहूकार हाथ जोड़न कह्यो, महाराज, मैं कई गलती कर दी, मैं एड़ो कई गुनो कर दियो? एड़ी म्हारी आखिर गलती कई है जो मने थे केवो थू अठे आइंदा अठे पग मत दीजे? एन महाराज, मैं कई गलती करी? राजा कह्यो, थू थारे बोलो बोलो अठू जा परो, एन ज्यादा बात करी तो माथो काट दे। एन वो चुपचाप उठो, बेइज्जती हो, इज्जत खराब करा, एन वो साहूकार उठो रवानो होयो। घरे गयो, शाम रा हुते हुते ने यो मन में विचार आयो। देखो, आदमी भले ही छोटो वो कि मोटो वो, छोटा हाथे नी वे तो मोटा केड़ा, मोटा बणो के माथे। नैना तो हाथे वे जणा मोटो बणीजे। एक दिन में उण जको नौकर रो अपमान कियो गुड्डू रो, एन उण गुड्डू आज म्हारे राजा कनूं म्हारो अपमान करायो, वो मती। इयो मन रे में इयो विचार आयो। पण गुड्डू कीकर करायो? तो गुड्डू नी करायो तो राजा ने एड़ो कांई है जको बहम पड़्यो, जको मने अपमानित कर बाहर भेज दियो। मैं एड़ी कहूँ गलती करी? अब वो साहूकार घड़े न भोंगे, घड़े न भोंगे। जणो साहूकार देख्यो भाई, इयो करो, अपणी कोई पुराणी गलतियां होड़ी वे तो उणने सुधारने री कोशिश करो। जे कोई गलती सुधार दो तो कदाचित तो अपणा दिनमान हमा आवे। बीजो तो अपण माथे कोई नाराज है कोनी। अपण माथे नाराज एक वो गुड्डू, कहन गयो एक दिन मैं बदलो लेऊं। अब गुड्डू ने दाऊजी कर राजी करो। तो साहूकार बोले बोले कोई जो कॉन्ट्रैक्ट का एक आदमी ने कहे जाओ, गुड्डू ने कहे जो साहूकार याद कियो। तो कोई आदमी ने बात करी, आदमी बोले बोले होले होले राजा रे दरबार में पूगो। गुड्डू जान कहे, गुड्डू, आपने जो साहूकार परमवीर याद किया। मने साहूकार? धक्का देन बारे काढ़ियो, मने याद कीकर कियो? पण खैर याद कियो है तो जरूर जाऊं, जाऊं क्यों कोनी? अब वो गुड्डू बोलो बोलो रवाना होयो, साहूकार आगे हाथ जोड़ खड़ो होयो, कोई म्हारी गलती? मने याद कियो आप? के हाँ गुड्डू, मैं थने याद कियो। उण समय में मैं थारो तिरस्कार कर दियो और मने थोड़ी री आवड़ी। पण वो थारो इनाम पड़्यो, थू इनाम लेगो नी, एन थू इती पायो खाणो बीजो खा, और थारो इनाम ले। म्हारे कने काम नी करणो हो तो भले मत कर, की कोनी। थू थारे राजा रे दरबार में नौकरी करे भले कर, पण थारो इनाम तो ले जा भाई। एन मैं थारे जको, मैं धक्का दूंबा किया, मैं मोड़ो काम कियो, हक रो काम नी कीनो। एन आइंदा हूँ मैं एड़ो काम करने हाथ नी करूँ, थारो इनाम ले जा। अब उण गुड्डू ने ढेर सारो इनाम दियो। किण? उण साहूकार परमवीर। इनाम देन रवाने कियो, अन गुड्डू मन में विचार देख्यो रे, साहूकार ने ठा तो पड़ गयो। ठा तो पड़ गयो कि मैं इणो अपमान कीनो, इण राजा कनूं म्हारो अपमान करा दियो। पर हमें अने आपणे इनाम दियो, अने अजे ही आपे अपमान कराता रहो, जणो पछे आपे मूर्ख बधो। हमें कीकर भी करन एड़ो काम करो, आपणी इज्जत खराब है, उणी कोई गम नहीं, लेकिन साहूकार ने राजा रे पासा राजीपा करा। हमें मन रे मो तेवड़ कर ली, साहूकार ने राजा राजीपा करावणा, पण मैं तो एक छोटो सो तुच्छ सो आदमी हूँ, सेवक हूँ। राजा म्हारी बात कदी माने ही नहीं, मैं राजा ने कहूँ जका रो राजा म्हारी हुणे ही नहीं। कीकर करो, राजीपा कीकर कराऊं? एन वा जको नी युक्ति हूजी, राजा एक दिन कठी घोड़ा खिलावण गयोड़ा और सफाई करतो करतो राजा रे पलंग रे माथे सोई गयो। राजा रे पलंग माथे हूतो, राजा सीधा आया आपरे उण कमरे रे मोन, आपरे पलंग रे माथे उणी गुड्डू नौकर ने हूतो देख्यो। राजा ने बहुत बड़ो क्रोध आयो, आज मैं इने जको बाहर काढ़ दूं। पण हूतो हूतो वो बातों करे, राजा देख्यो आज कहूँ बातों करे। आज वो हूतो हूतो कोई है जको भेळ बातों करे। दावे बातों करे कि आज बरसात आई न आज राजा ने जको लाडू जिमाऊं, एन राते है जको हम गर्मी रा दिन के राते ही गजब रो पड़्यो हो। अब वो जको भेळ बातों करे जकी कोई बातों रो ठिकाणो ही नहीं। एन राजा हाथ खोसन कह्यो, बैठो, के झट थोड़ी बैठो होयो। बैठो होतो ही राजा कह्यो, कई बातों करे? के महाराज, कई बातों करो, हाची बात कह दूं? कई हाची बात कह? के म्हारे तो अनाप अनाप बकणे रो आदत है ऊंग रे मो। एन मैं कायो ओड़ो मने नींद आ गई, मैं तो इयो ही रोज बोलतो ही रहूं, एक दिन रो कारण नहीं है। मैं हासो और कूड़ो, हासो तो एड़ा ही वे कई कोनी अपणा तो। एन धके मन में आवे जो कोई मैं तो म्हारे बकतो ही रहूं, म्हारे तो एड़ी आदत है सा। राजा मन में विचार देख्यो तो इयो ही बके इयो। तो कल की बात तो आपे हास मोहन उण साहूकार परमवीर ने बाहर काढ़ दियो, अपमानित कर दियो। आज वो तो इयो ही बोले, इने कहणे आपे काम कर दियो, केड़े मिनख को खाटी पावंती बहुत मोड़ो काम कियो। वो न मती वो साहूकार ने पासो बुलाओ। राजा आपरे आदमी ने कह्यो, जाओ गुड्डू ने तो बाहर काढ़ दियो, बाहर काढ़ ए जको कठे काम लगा दियो। ए काम दूसरो दे दियो कि आइंदा हूँ म्हारे कमरे में थने नहीं आणो, मैं बीजो नौकर राखूं। थू रोज रोज म्हारे जको पलंग रे माथे सो जावे। राजा आपरो आदमी भेज्यो, साहूकार ने जानो कह्यो, राजा आपने याद किया। साहूकार देख्यो, काले तो मने अपमानित करो, आज याद कीना, ओ कई बात है। उण साहूकार ने ठा पड़्यो, भलो तो गयो। आपे कोई मिनख ने नाराज कियो, उन्हें राजी कियो, जो राजा आपने राजी करे, इण वास्ते जाओ देखो। गया न राजा है जो हसन हमें आया, साहूकार रो स्वागत कियो, कह्यो, आओ साहूकार जी आओ। काले मैं कोई अनाप अनाप बात कह दी थोने, एन क्रोधवश कह दी, उण चीज ने जको थे ये दिल माथे मत लेजो। एन मित्रता तो मित्रता ही है, अब दोस्ती रे नाते कुछ बात तो हो जावे, थे जको नाराज मत होजो। ओ आपरो ज रावळो है, आपरो ज घर है, आओ जाओ, सब कुछ आपरे लिए छूट है। अब साहूकार राजा रे माथे पासा खुश हो गया। खुश होण ढूका हमें जको वो गुड्डू निकलियो, हमें निकलियो गुड्डू हंसियो। साहूकार हमें जोवे ने जको साहूकार हंसियो। एन राजा ने बहुत बड़ो क्रोध आयो गुड्डू रे माथे। के बेटो, इणने कहणे में हैंगो काम कर दियो, ओ हंसियो क्यों? ए गुड्डू अठे आ, हंसियो क्यों? अन गुड्डू ने हंसणे रो कारण पूछ्यो, अन गुड्डू कह्यो तो साहूकार क्यों हंसिया? राजा कह्यो, साहूकार थूं क्यों हंसियो? के गुड्डू हंसियो जणो मैं हंसियो। अब राजा ने हंसणे री बात रो कोई पतो नहीं। एन गुड्डू ने पूछ्यो, पहला तो थूं बता, थूं क्यों हंसियो? पसे जको मैं साहूकार ने पूछूं। गुड्डू कह्यो, महाराज, हासी बात तो आ है, आप एक बार, थाऊं पहला मैं साहूकार घरे नौकरी करतो। आप एक बार साहूकार उठे आया, एन मैं जको आपरा दर्शन करण सारू साहूकार कमरे में आई गयो। साहूकार क्रोधवश बैठा हो न म्हारे जको धक्का दुम्बा दिया न म्हारे थापों पाई मने बाहर काढ दियो। उण दिन हूं मने यो मन रे मों लागो कि मैं एक दिन साहूकार हूं पासो बदलो लेऊं। मैं साहूकार ने छोड़ूं नहीं। मैं उठो रवाना होयो और नदी रे घाट माथे फिरतो फिरतो एक दिन आप हूं मिल्यो, आपने मैं फल फ्रूट खिलाया, एन आप रे दरबार में मैं नौकरी लाग गयो। नौकरी लागो जणो म्हारे मन रे मों तो वे शब्द खटके, म्हारे धक्का ठोक्या जका खटके, एक साहूकार रो बदलो मैं कीकर लूं? म्हारे कने इतनी ताकत ही कोनी जो साहूकार रो बदलो मैं ले सकूं, अपमान रो बदलो कीकर लूं? मैं एक दिन आपरे पलंग रे माथे हूते हूते कोई अनाप अनाप शब्द बकिया। आप उण शब्द ने हुणिया, मैं जागतो महाराज, मैं नींद में कोनी। आप उण शब्द ने हुण साहूकार धक्का देन थे बाहर काढ दियो। अब साहूकार कऊं कीनो मने उठे बुलायो, बुलान मने राजी कीनो और मने इनाम दियो। अब मैं साहूकार ने कीं नी कह्यो, साहूकार मने कीं नी कह्यो, साहूकार मने कह्यो, थारो इनाम बाकी रह गयो, मैं लेन आयो। पर महाराज, जको आदमी आपणो भलो करतो वे, तो उणनी कदी बुराई नी करणी, और जको आदमी आपणो बुरो सोचतो वे, तो उणनो कदी हाथ नी करणो। तो साहूकार म्हारी बुराई करी, जद मैं साहूकार रे बारे में अनाप अनाप बातों कर दी, आप उण साहूकार ने बाहर काढ दियो। साहूकार म्हारे बारे में अच्छी सोच राखी, अच्छा विचार किया, मने इनाम दियो, मने राजी कियो, और मैं आन साहूकार रे वास्ते मैं अपमानित हो गयो, अनाप अनाप शब्द बकिया, आप म्हारे धक्का वाया तो मने सहन वे गया, क्योंकि साहूकार ने आपरे राजीपो करावणो, मैं चाहूँ तो ही राजीपो करा नी सकूँ, अनाप अनाप बक्यो, थोरे साहूकार राजीपो हो गयो। एन म्हारे अपमान रो बदलो लेज गयो और साहूकार एन म्हारे राजीपा हो गया, आपरे एन साहूकार पासा राजीपा हो गया, जणो महाराज मने हंसो आयो। साहूकार ने कह्यो, थने? के महाराज बात तो आ ई है, पण मैं कह नी सक्यो, एन गुड्डू है जको बात आ कहती। राजा गुड्डू ने हेलो कर धन्यवाद दिया, पीठ थपथपाई, कह्यो, गुड्डू, वाकई में थारो दिमाग बहुत ही बढ़िया है और थू कोई म्हारो नौकर रह जेड़ो थोड़ा ही है। थने तो मैं एक अच्छो है जको सलाहकार रूप में अठे नियुक्त करूं। राजा उण गुड्डू ने आपरो एक सलाहकार बणा दियो, क्योंकि गुड्डू बहुत बड़ो महान होशियार हो, पर वो एक 2 रुपयों री नौकरी करतो, एन आप जाणो नौकरी करने वाले आदमी री कदर कुण करे? पर आप जाणो कदर हमेशा गुण री करनी चाहिए। अगर गुणी मिनख वे तो उणने गुण है जको काम में लेना चाहिए। तो वो गुड्डू राजा रो सलाहकार बण्यो और राजा रे दरबार में बहुत ही अच्छी नौकरी लाग गयो। देखो, जको मिनख हमेशा अपने बारे में अच्छी सोचे, उणने हाथे कदी विश्वासघात, दगो और धोखो नी करणो। जको अपने बारे में बुरी सोच राखे, उण मिनख रो कदी संग नी करणो और उण मिनख रो कदी विश्वास नी करणो। अब राजा रे दरबार में आराम रेवे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी हुई तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फिर कोई अच्छी बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।